सब प्राकृतिक सतगी डहरेनु एकता खतरी नम है दादा चितरंजन उरांव धर्म गुरु की रूप नु इन्ना गोटे राजी नु कुंदा कुंदा धर्म मन जगह बालदस ने कानिना हिसना मल्ला मन्ना पोटंगा मल्ला मन्ना एम है समाज और एम है करम और एम है धर्म ऑनलाइन ती चल रहो तो ऑनलाइन ती चल रहो और एम है धर्म और करम बचाबोर कमला बचाबोर कमला। हाँ अन्य में मन बचा बना रही और इन्ना कितना सुंदर लगी ना करम मोनी तू पास और पियास खखरा लग इना गजनी पतानो सब क्रिया योगिना उपास खखर की राजा अय्या दिन सुरुमंज किरी और इना हपा मोनी पावन धरती दिना गा राजा नी उपास खखर की राजा और इना बाबा सीना आशीष और दुआ आशीर्वाद और वरदान दिना बहुत सुंदर इना इना जियानो दुखरी कायानो पत्था पिरारी आदमन करम बाबा से नामे होए जियादा हलुक मनी काली इनिम परसान राजा निगा कुकुनुंजुनाती पैसन पैसन मा बाली ज्ञान बरोन की आ भगत डॉक्टर कुदाल ज्ञान मगरेंगान एकाउलाएंगा करम मौली तिंगा गे सपना चिच्चा आसी चिच्चा दोवा चिच्चा खनिना एंगा बाथा पीरा कुर्मी समात मन जाकेरा अन्य मोर मैंने विश्वास लेके चल रहा रही और इन्ना ने कानो मला रोसी और रागे मला जियानो तपलिक री अन्नो आलखते काले और आलखते बारे और इन्ना बहुत सुंदर इन्ना सोच रही ए निंदा आयो और बाबास एकाले के मन जानम चिच्चास और एकाले के मन पोसास एकाले के मन परदास आ डंडिनन पाड़ो गौरती मेन के और के डंडिन मेन के उडंडे दी आयो भारती धरा धरा जन्माई और आ डंडिनन करम डंडिन उपार और आगेनु आदनी न ध्यान दी मेन के इन्ना बहुत सुंदर इन माइना समाजन खतरना मल्ला चिन्नारी समाजन परदोन ए निन्ना एकले ताकत हियोन एकले और हिन्ना समाजन बढ़ाबोन के दोन अन्य में मर होर मानी ताकत और पावर नन्ना रही इन्ना हिम्मत हरोर एमा समाज अगर मग मनो कालो और खतरों कालो और इन्ना यहाँ लागे दूसरा जाति गई ना टागर मनो कालो आगे निन्ना शक्ति हुई है शक्ति और पावर हुई है और इन्ना पावर लेके चल रहे ओंटे ओंटे नानो की ना पद्दा पद्दा नुन्ना आयंग चलो थ्रो इन्ना करम मोली ताकत रे पुरखा या तांगा दिम धरती के तांगा दिम मान के इन्ना मन दे रे कितना सुंदर इन्ना धर्म बिली लग रहा ला किरीना जियानो घोख हुई और कायानो ये और इन्ना ए रे कितना सुंदर लग गया दिन चले इन्ना एमाय समाजा निन्ना हट उ बोला थे मोनी जाबू इन्ने बाना मल्ला एमान कालारी तो कालारी मा जोटो ना चिमटी धैर्य को चिमटी एड मा एर करा दाय अन्य मूर्खो दौर अन्य में मन उर्खनारी और चिमटी धैर्य धैर्य चल रो आगे आगे ने कालो आगे ने दे आगे आगे ए माधाराम बाबा चितरंजन कालो आसी खोखा खोखा कालनारी ने कनु गाली गबज मल्ला चीना मल्ला ने कनु मल्ला इना साई ससुर एक भगवान एक नाय भगवान एक आय अंदर बानाय अपन बेटी बीरन बीरन बेटी अपन बानाय के मल्ला बाए। हाँ आगे इतिन बेटी रो निम जिया नो ये और घोख नो ये इना बहुत सुंदर इमा इना समाज और बढ़ा लग और समाजन इना झूठ मानोत की चल रोत बढ़िया की चल रोत नेकन हूँ निंदा शिकायत फलना से फलने से मल्ला बाना बढ़िया थी। एन तो बहन मुके मार के मोरा है दवा मगर मैं समाज के नहीं झूठ बहन। और अन्य हिम्मत है नरी बढ़िया तू अन्य गे अंगे ने पाड़ा का लाला किरे डंडिन मेन के कितना सुंदर डंडी री और डंडी नेन आयो दिवेंगन याद नान ताचकिरी ये डंडिन पाड़ा बेटी एका लेकिन ना नीमा चितरंजन बाबा सिन्ना भाई बहिनी प्यार से अलग दस आ डंडिन पाड़ा बाचा की घोक चिचकिरी माँ हम चिचकिरी ना बानू बाबू सी ना सिरा सीधा नाली दिमाग ना झूठ नंजकिरी और इना ना झूठ मंदम की चलरदम झूठ मंदम की चलरदम और इना समाजन बहुत इना इना इमागे ताकत और पावर और इना करम बाबा सीना इमागे उल्ला ना माँ खाची दस कदम कदम इमागे सोच और घोक चलिया लगता अने घोखन हुई बेटी घोखन हुई इस सच्चाई ही ज्ञान के सच्चाई ही रास्ता के सच्चाई ही बुद्धि के सच्चाई ही आयो छाई क्षमता रे की दिन ध्यान हुई एंघा गुस्सा नोटे बादस मैं जायत के जोल्हा को मगर तुंजा समाज दीदी हृदय में ढुकेला हृदय में बादस अन्य मार जाति पाति माला छड़ना बैठना एन एंत होरमाइन मोखे लोहरा चमार होरमाइन मोखे इंदर के चाला ये तुम काम चका आंगे एरे और अभी हमें करना के हमें चाहिए और हमें जीते जीते हो चाला ये एक से सीधा सीधा पकड़ो जाता थी एक काले खाई ना पकड़ो ही रुपए बच्चा एंगे खेत मूली में से हेते नु और एरा लिया और चितरंजन बाबा से बाचन का ए बाबा एका तत्ती से खेत खेते पकड़ो लता ती पकड़ो चाला ये बच्चा बाचकन आ लिखा आयो बाबा होरमर ही सेवा साथी रन्ना रही एक ही पहले एक साई साई को आयो मां बाबा मां बालिया कि मैया से भी बालियन का मैया तो ताती के अधिसन ऐसन कहते एने बालिया लेकिन आयो मां बालियन पहले लेकिन ना जब पहले आयो बाबा बालिका आप बारी थी एंगे दुख ही बोंगा और चाचा ये ककड़ो रुपए हूं बच्चा सच्चाई रूप नो और ओन बा सीधा सीधा केरका राजका खने गंगला खाड़ी थी ए चितरंजन तीज नारायण दादा साथे केरका राजका खने आ गंगला खाड़ी थी चाचा ये बाचा की हो आए बेटी आ बाचा खाने दो ठो ना अंदर का राजका आऊ के चकरा तो फिर आवा 15 तारीख नो एकदम अपने थी चाला ये पकड़ो लता थी चल बताएंगे खेल हुई जय धर्म। जे करम आराध्य देव हमरे कर करम गोसाई राजा कर अंतर्गत में जी उपवास जो मिल रहे उस उपवास के करल कर बाद में उपवास तोड़ाई कार्यक्रम आई जे करम गच कर अगवानी में ये कार्यक्रम रखल गेलक और आइज कर आयोजन समिति जे उपवास मिलल बहिन कर संगे जितना भी सहयोगी हमार धर्म कर शुभचिंतक मने और आइज पहान पुजार और ये सब प्राकृतिक सरना धर्म कर सम्माननीय धर्म अगुआ धर्म गुरु महोदय, मैं आज इस कार्यक्रम में सब कोई के धर्म कुड़िया सिरका बरटोली की ओर से जमे जमा जय धर्मे जय चाला जय सरना जय आदिशक्ति करुणा। बहुत सुंदर से आज हमने इठिना एकजुट होली और धर्मेश चाला योकर कहीं ना कहीं एक आध्यात्मिक शक्ति के जब हमरे कर इस दुनिया में मानव कर देह महिलाए जाएला हले वो मालिक धर्मेश देह के धार धरेला अगुआ कर रूप में भरनी कर रूप में और समाज के ठीक करे के लिए अगुवाई करवाएला। मैं बहुत कृतज्ञता जाहिर करे चाहूना कि आज हमरे कहीं ना कहीं धर्म कर्म कर नाम से एकजुट हुआ थी, लेकिन कुछ उस एकजुटता कर बीच में कमी बेसी होएला उके हमरे के बहुत गहराई से सोचे पूछे और करे का जरूरत है। अभी हमें हर रोज गांव-गांव में प्रार्थना सभा होते देखा थी और जिक्र में महिला मने भी युवा मने भी बुजुर्ग बाबा मन भी समाज के बल प्रदान देवे के लिए अपन कदम के आगे बढ़ाते है। जे बहिन घर कर कच कच भरी काम से मन भर जाएला, दिमाग टेंशन हो जाएला और वैसा समय में सामाजिक दास्ताना के दीवार के लाइन के समाज ले वो एक आध्यात्मिक रास्ता के दिखाई ले वो आगे आवेला। आज मैं ये सब चीज के देखने के बाद फक्र महसूस करो ना कि ई लखे धीरे धीरे हमारे कर आदिवासी समाज अग्रसर हुआ थे, लेकिन आगे बढ़ते बढ़ते कोई ऐसा चीज हमरे कर बीच में जड़मूल धारण ना कर जाए कि हमरे के कोई हंसे, हमरे के कोई तुसे। आज हमरे सब कोई धर्म से कर्म से सबसे संपन्नवादी आदिवासी समाज कर पहला मानव हमरे सब कोई है की और जे कर्म और जे धर्म कर काया कीर्ति के हमरे कर पूर्वज मने दंत कथा खीरी में कहले आखड़ा में तीन डायर कर्म के लाइन के उकर एक अलग गढ़ा है कि एक आदमी जब कर्म कर सम्मान करेला हले उकर किस्मत दुनिया कर हर व्यक्ति कर बिगड़ाले भी नहीं बिगड़ेला। एक व्यक्ति धर्म कर रास्ता में जब चलेला तो उकर घरे कहियो दुख सुख नहीं होएला। कर्म कर कहनी तो हमरे के ये है जीवन के धोवे के लिए और मांझे के लिए और धर्म और कर्म कर डहर में चले के लिए बताएला धर्म का के कर्म का के। आज हमरे के ई धरती राइज में धर्म सुंदर सन तन के दई है और मन के दई है। मैं तोहरे मन से एक कहे खोजबू आई कि हमरे के धर्म के तन से करना चाहिए कि धर्म के मन से करना चाहिए? मन से करना चाहिए, क्योंकि तन मतलब काया और मन मतलब हमरे कर सोच और विचार। मन जब जब महिला जाएला तो मालिक धर्मेश धरती में सतबुद्धि रास्ता के बताने वाला धर्म अगुआ के भेजेला और महिला मन के माइज माइज के धर्म कर प्रवचन सुनाए सुनाए के साफ सुथरा करे कर काम धर्म अगुआ कर माध्यम से धर्मेश चलायो करवाएला। इसलिए कर्मा और धर्मा कर कहानी कर पंक्ति में जे वर्णन हमरे कर पूर्वज मने आखरा में कर ले, धर्मा है धर्म कर ध्यान कर लग और कर्मा है नाम पर अपमान अहंकार होई के कर्म कर डाइर के उघुड़ाई के नदी में फेंक दिलक, उकर कर्म और किस्मत उहे दिन से बिगड़ गेलक। कर्म कर कहानी हमरे के ऐसा बताएला। और जे धर्मा उकर छोट भाई रहे जे हमेशा धर्म पर अपने आप के डुबाई के केकरो पे शक और संदेश निकलक और हमेशा हमेशा अपन ईमानदारी और निष्ठा कर पूजा करते हुए आगे बढ़लक, उकर परिवार में कहियो रोग दुख नहीं होलक। ये है कर्म, ये है धर्म। इसलिए देह से हमरे के धर्म नहीं करना चाहिए, मन कर भीतरी सोच से हमरे के मानने की जरूरत है। अयो अबा भाई बहन मने मैं बहुत ज्यादा नहीं कहबो, लेकिन इतने सन जरूर कहबो, मैं हमरे धर्म के बहुत आगे तक लेके जाए खोजत थी और अपने मन से आशा करीला कि हमेशा अपने मन धर्म कर सम्मान के बनाए रखा। एक व्यक्ति धर्म कर सम्मान देवी हले उकर संगे एक सहयोगी व्यक्ति भी धर्म कर सम्मान देवे के लिए सीखी। एक घर कर गार्जियन धर्म कर सम्मान कर एक सीखी, हले एक परिवार धर्म के सम्मान करने वाला व्यक्ति सीखी। एक परिवार पूरे रूप से समाज कर और धर्म कर सीख बात के सीखी, हले उकर संगे संगे गांव कर लोग सीख पाए। एक गांव में इस तरह से धर्म कर परिवार सोचने और बुझने वाला तैयार हो गए। ई लखे गांव अगर धर्म कर अगुवाई के आगे बढ़े हले हमरे कर प्रखंड, हमरे कर जिला, हमरे कर राज्य, हमरे कर देश, हमरे कर दुनिया इस तरह से कहीं न कहीं सुधार और उद्धार हो जाए। यह करेल के लिए हमरे के धर्मेश इस धर्म राइज में देह के देई है। धुरंधर की भांति अगर अलाय वलाय हमरे उटपटान काम करब शायद वैसन होई जैसन कर्मा कर साथ में होई रहे। वो अपन भाई कर ईमानदारी मोटरी से धन के चोराई के ले गेलक, कौन थी ना करम कर भुदा तरह दोनों भाई मलंग लाइट के परदेश से कमाई के घूरत रहे। से दिना उकर परिवार करम कर पूजा के एहे लखे उपवास प्यास रही के आस्था कर साथे मन भरल कर संगे करम कर पूजा करत रहले और दोनों भाई करम बुदा तरह उमने गांव में नहीं घुस के रात बेरा डेरा डालले और ऊ रात के कर्मा है अपन छोट भाई धर्मा कर मोटरी से कमाल धन के चुराए के लगेला। हमरे कर सरना धर्म प्रवचन में कहेला खड़ना नुड़ना मलना नन्ना, फिसना फुटना मलना नन्ना। तो हमरे कर साथ में निरंतर कर्म देव कर कृपा बनल है। सरना पूजा कर माध्यम से धर्मेश चलायो कर हमेशा हमरे कर ऊपर में आशीर्वाद बनल है। हमरे के सिल चेत करे के उचित के धरिक है और सच्चा के साथ में आगे बढ़े है। हम इनके इसलिए बचाए रखे के अपन धर्म और कर्म के। बहुत ही सुंदरता और बहुत ही सजगता के साथ में हमरे कर समाज आगे बढ़ी। लेकिन आयो बाबा हम हमारे एरिया पश्चिमी क्षेत्र में कुछ लोग मन के अभी धर्म कर प्रचार प्रसार कर लिए जाए के देखिला तो वहाँ बहुत सारा चीज अभी समाज में कमी बेसी दिखेला। आए जरूरत है प्रार्थना सभा के माध्यम से एक बैठ के ओके डिस्कस कर समन्वय बनाए के हमरे के आगे ओके चलाई बढ़ाए कर मैं इतने सन कहूना और एक छोटे से भजन मंच में आग्रह तो हुए रहे करम कर, लेकिन हम करम नहीं गावत हो। करम पूर्व में गाने वाला दीदी मने धर्म भाई मने बहुत सुंदर से करम कर गीत के गलाए, लेकिन करम से संबंधित करम कर कहानी एक भाई और बहन के प्रेम सिखायला और वो गीत में प्रेम राग के लयबद्ध कर ले हमरे कर पूर्वज बने। जतरा कर गीत में वीर राग के लयबद्ध कर ले हमरे कर। पूर्वज बने। और अभी कल से सीखना लिए है शादी कर जिकर में दुख के एक विरह के लयबद्ध कर ले हमारे कर पूर्वज बने। तो प्रेम राग से ही जो लयबद्ध है भाई बहन से संबंधित है, हम उस राग के दो लाइन गुनगुनाबा अपने मन कर संगे। और हले दादा कि बाहिन ले काही सादे ले दादा बाहिन ले काही सादे ले बहिनी बहिनी का हले दादा बाहिन ले काही सादे ले हले बाहिन ले काही सादे ले इना दे ले घर हिस्सा ना दे ले जमीनी रे बाहिनी ले काही सादे ले हले बाहिनी ले काही सादे ले ना दे ले घर हिस्सा ना दे ले।